लग्नाची केविन आणि महिमा जन्म साक्षर करताना अर्गाविसिका जॉन्सन डिसोजा अर्गाविसिका ग्रेगरी पिंटो अर्गाविसिका एव्हलिना कुटीना गरबाई आजच्या जन्मवर्षाच्या ब्रेकफास्टला देवातील जॉन लॉयल लुईस सुखाच्या या 75 वर्षांच्या जन्मदिवसाच्या उल्हासाच्या प्रतिनिधित्वाने आणि विशेष नंतरच्या वंदना केविन महिमा त्यांच्या कासाराच्या संदर्भात या दोन्ही काहीसो आम्ही उपकार पावतो आणि सर्वस्वर देवाची विस्मरण आशीर्वाद आम्ही त्यांचेर मागता बापाचे पुत्राचे आणि पवित्रात्म्याचे नावी आमच्या सुनियाची सुख्रिस्ताची कृपा देवा समोर आणि पवित्रात्म्याचे कोड तुमचे सोबत असो आज आम्ही भाग्यवंतू कुटुंबाचे फेस्त आचरण करता जेजू लोरी सुसच्या कुटुंबात असणं पैतास आमच्या कुटुंबामध्ये आम्ही मागया मोगाच्या एकुटांचा एक ख्रिस्ताचे बलिदान भेटून सगळ्यात आजल्या आज आम्ही भाग्यवंत कुटुंबाची दावाची परब संभ्रमता आईची देवस्तुती कुटुंब भाग्यवंतपणाचे जीवित बुनियाद मूळ संदेश देता आमची कुटुंबा भाग्यवंत कुटुंबाच्या आदर्शांवर सलोम करू आणि सोन्याच्या विसावान वांटेली जाऊन जायचो आधार या मुसाच्या बलिदानावेळी मागून घेऊया आमचे पाताळ गोड करूनिया हांव भक्ती सर्वदा देवा आणि तुमका भावाभिनो सगळ्या संता मनाची दोनाला सारे वाईट करणे असो हावे सैनिक पाताळ केला ओसापला या प्रसवतेचा संतामुळे सगळ्या देवतांना आणि तुमका भावाभिनो तुझ्याकडे आमच्या सर्वस्वरांनी विनंती करून प्रार्थना मागता सर्ववेदा देव आमची कापूट करू आणि आमची भक्ता मोसन आमका ससनाच्या जीवितात पावो आमेन महिमा देवा
आणि शांती ताच्या इष्टा संसारी सर्वेच पुरा देवा सर्किंच्या राया सर्ववेदा देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता आम्ही तुका दिन वाजता तुझ्या तो वैभवापासून आम्ही तुका वाकणता सोमिया जेजू ख्रिस्ता बापाच्या एकल्याच पुता सोमिया देवा देवाची शिळी तू संसाराची पाप काढता आमची काकूत तू बापाच्या गुजरात पोचला आमची मागणी मानून घे की त्या पवित्र ज्ञासागाती देवा बापाचे महिमे जेसू ख्रिस्ता एकलोच तू पवित्र एकलोच तू ईश्वर एकलोच तू परमेश्वर प्रार्थया आमच्या कुटुंबा खातीर मागया देवा आमच्या सर्गींच्या बापा पवित्र कुटुंबाची देख घेवन ती आमकां फाव केले ताचे सारकी आमी कुटुंबाचे शेगूण वाडोवन आनी प्रिती मोगाचो संबंध सांबाळून सर्गीं तुज्या घराच्या संतोषान ससनांचे इनाम जोडूंक फावोकशें कर आमी मागता आमच्या समया तुज्या पुता जेजू ख्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सगळे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता रसवर चलयता ससनाच्या ससनांक आमेन. शिराकाच्या पुस्तकांतले वाचप भुरग्यांनी आपल्या बापायक मान दिवंक जाय म्हूण सरेस्परान आदेश दिला आनी पुतांनी आपले आवयची हक्कां मानून घेवंक जाय म्हूण थारायला. जो आपल्या बापायक मान दिता तो आपल्या पातकाचे पारीकपण दिता. जो आपल्या आवयक मान दिता तो दिर्वेल जमयतल्या मनशा बरे. जो आपल्या बापायक मान दिता ताका ताच्या काशा भुरग्या उदेशी संतोष मेळटलो आनी तो प्रार्थना करतलो तेन्ना देव ते आयकतलो. जो आपल्या बापायक मान दिता ताका लांब आंवक मेळटले. जो सरेस्पराक विधेय जावन चलता तो आपले आवयक संतोषपरीत करता. म्हज्या पुता तुज्या बापायचे उतर प्रायेर तासो सांबाळ कर. तो वांसा पर्यंत ताका दूख दिनाका. ताचें गिन्यान अस्कर जाय जाल्यार तूं ताका सोंसणीकायेन समजून घे. तुका भलायकी आनी घटाय आसा म्हूण ताची बेपार करिनाका. कित्याक बापायक दाखयल्लो मैपस केदींच विसरोन वेसोना. बगार तुज्या पातकाचे पारीकपण दिवंक तो उपकारा पडटलो. देवाचे उतर हे देवाचे व्हड उपकार.
ताचे वाटेन चलता ती सुभागी. सुम्याक भियेतात आनी ताचे वाटेन चलतात ती सुभागी. तुझ्या हातांच्या कश्टांचे तुका खावंक मेळटले. तू सुखीस आनी तुझे सगळे नंदन जातले. सुम्याक भियेतात आनी ताचे वाटेन चलता ती सुभागी. तुझ्या घराच्या भितरल्या कुडार तुझी पती फळादयी दाखवाली बरी आसतली. तुझी भुरगीं तुझ्या मेसा भोवती सैतुनाच्या कोंबऱ्या सारकी वाजतली. सुम्याक भियेतात आनी ताचे वाटेन चलता ती सुभागी. सर्वेस्परांचे बेबिरांत असलेल्या असले भाग फावो जातले. सियोनांतलो सर्वेस्पर तुजेर आशीर्वाद घालू. सगळ्या तुझ्या जिवितान जेरुसलेमाचे सुबांपोण पळेव तुका फावो जावं. सुम्याक भियेतात आनी ताचे वाटेन चलता ती सुभागी. सांत पावलून कोलोसेकरांक बरयल्ल्या पत्रांतले वाचप. भावा भयणीनो, देवान विसून काडलेले तुमी पवित्र आनी ताका मोगाची देखून काणवाळायाचे, दयाळायाचे, दिनपणाचे, मोवाळायाचे आनी सुस्निकायाचे काळीज तुमकां आसूंक जाय. एकामेकाक सोसून व्हरा आनी एकामेकाक दुरसूंक कारण आसा तरी एकामेकाक बक्षिया. तुमी दिता ते बक्षणे सोम्यान तुमकां दिला त्या बक्षण्या परी जावं. पूण ह्या शगुणा प्रास चड तुमचे थंय आसूंक जाय. मोग हे शगूण संपून करता आनी ते एकवटायता. क्रिस्ताचे समाधान तुमच्या काळजांनी रास करूंक एक कोडीचे संदे तुमी जाल्ल्यान त्या समाधानाक तुमकां आपोवणें मेळ्ळां. ह्या शिवाय उपकारी मनाची तुमी जाया. क्रिस्ताचे उतर तुमच्या काळजांनी उदंड भरून आसून करे जणवायेन एकामेकाक शिकया आनी बुधबाळ सांगा. कीर्तनांनी आनी गितांनी आत्मीक काव्यांनी गायन करून तुमच्या काळजांत देवाक अर्गां दिया. उतरान जावन कर्णेन जावन जे कितें तुमी करतात ते सकट सोम्या जेजूचे नांवे करा. ताचे मरिफात देवा बापाक अर्गां दिया. पत्नीनो, तुमच्या पतींक तुमी काळजया. सोम्या थंय तुमकां हे सहज जाल्लें. पतीनो, तुमच्या पत्नीचो मोग करा आनी तांकां कठिनायेन चलयनाकात. भुरग्यांनो, संगतींनी तुमच्या वडिलांक काळजया. हे सोम्या करेस मानता. बापायानो, तुमच्या भुरग्यांक बेश्टेन चिडयनाकात आनी ती बिजूट जावंक कारण जायनाकात. देवाचे उतर हे देवाचे व्हड उपकार. Alleluia, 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 alleluia. Bhagito auncar morie manogla favosale
तुझे तांजल मालो Praise आमचो सोमी Hallelujah, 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 Hallelujah. सर्वस्व तुमचे सोपे असो तुमचे सवे आसो माते वापरमणे येशू ख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका सोम्या ते ज्योतिष गेल्या उपरांत सर्वेस्वर असो एक दूत जुजेक स्वप्नांत दिश्टीक पडून बनालो ऊट बाळकाक आनी ताचे आवयक गे आनी इजिप्ताक पळोवन वच परत्यान हांव तुका सांगता पर्यंत थंयच राव बाळकाचो जीव काडचे खातीर हेरोद ताची सोदना करशार आसा जुजे तक्षण उठलो आवय भुरग्याक घेवन राताराती इजिप्ताक भायसन गेलो आनी हेरोदीच्या मरणा पर्यंत थंयच रावलो अशें पूर्ण जालें प्रवाद्या मरिफात सर्वेस्वरान म्हणलें तें इजिप्तांतावन म्हज्या पुताक हांवें आपोवन हाडलो हेरोद मरतस सर्वेस्वराचो दूत इजिप्तांत जुजेक स्वप्नांत दिश्टीक पडून सांगे लागलो ऊट बाळकाक आनी ताचे आवयक घे आनी इस्रायलाच्या गांवांक पाटी वस कित्याक भुरग्याचो जीव काडूंक सोदताले ते आतां मरण पावल्यात जुजे उठलो आनी बाळकाक आनी ताचे आवय घेवन इस्रायलाच्या गांवांक पाटी आयलो पूण हेरोदी उपरांत ताचो पूत आर्केलाव जुदेयाचो राय जाला म्हूण आयकून थंय वचूंक तो भियेलो आनी एक स्वप्नांत ताका कळीत केल्ले प्रमाणे तो गलिलेया प्रांताक गेलो आनी थंय नजरेत नांवाच्या शहरांत वचून रावलो अशें पूर्ण जालें प्रवाद्या मरिफात म्हळें तें ताका नजरेतकार म्हणून आपयतलें देवाचें उतर हें वखणी तुका क्रिस्ता भाग्यवंत कुटुंबाची देख घेवया कुटुंबां आमची भाग्यवंत करया कुटां म्हणलो शब्द हर एक मनशाक काळजा लागशिलो आमी खंयसरी आसूं आमचे कुटुंब सांगात आसूं वा ना आसूं आमकां कुटुंबांत स्थान आसूं वा ना आसूं पूण कुटां म्हणलो शब्द आयकत आसतना हर एकलो आमी जल्मोन वाडल्या घराचो आनी थंयसर आसच्या आमच्या मोगाच्यांचो उगडास आमी करता हो उगडास थोडे फावटी आमकां संतोश हाडटा थोडे फावटी आमकां बेजाराय दिता थोडे फावटी आमकां वत्तड दिता थोडे फावटी आमकां इर्याराय हाडटा तरी काळजा गुणायेंत आत्रेग परत एक फावटी अवकाश दिल्यार त्या कुटुंबांत वचून रावच्याक आनी जियोवच्याक कित्याक थंयसर आमी हांव जावन जियोवंक साध्य जाता साध्य जाल्लें जावन आसा हर एक व्यक्ती सदांच तो आसा तशें स्विकार करच्याक आशेता जाल्ल्यान कुटुंब भाग्यवंतपण वा पवित्रपण असो स्पिरिटान बरशा आवश्य जावन आसा त्या देखून भाग्यवंतपण वा पवित्रपणाच्या स्पिरिटान आमी आमचें कुटुंब करचें गरजेचें हें कशें साध्य भाग्यवंतपण वा पवित्रपणाचो स्पिरीट म्हणटा आसतना एका जाग्याक एका मनशाक आमी मोलादीक म्हणून लेखता आनी जेन्ना एक संगत आमकां मोलादीक जाता तेन्ना त्या पसत आमी त्याग करूंक होंदोन जियोवंक सोडेन जियोवंक आमकां साध्य जाता त्या देखून हर एक व्यक्ती आपले कुटुंब भाग्यवंतपणान भरशाक भाग्यवंतपण करशाक
प्रयत्न करता. सबार पावटी आमी ह्या दिशेन जैत आपणायता. थोडे पावटी हे असाध्य जाता. कितें जावं आज तुमकां सोमेस्तांक तो अवकाश लाभला. जाणा जावच्याक विधानां आमची कुटुंबां भाग्यवंतपणान भरशाक भाग्यवंत कुटुंबाचे फेस्त आचरण करच्या ह्या संदर्भार तुमकां सोमेस्तांक ह्या कुटुंबा फेस्ताची परबी पटयता आनी तेच भाग्यवंत कुटुंब तुमचे कुटुंब भाग्यवंतपणान भरशाक आदर्श जावं दी म्हणून मागता. वय भाग्यवंत कुटुंब निसावन भाग्यवंत वा पवित्र जावन असले तरी हे कुटुंबाक आमचे परिस थंयसर कश्ट आसले, आटेविटे आसले, संवसारी लोकांमध्ये सादेपणान जियेले भाग्यवंत कुटुंब आमकांय आमची कुटुंबां भाग्यवंतपणान भरशाक आदर्श. हे आमी 5 हंतांनी जाणा जावया. पहिले जावन कलतेपणाचो जबाबदारी बरीत एक मुखेली थंयसर गरज. जुजे उठलो, आवय भुरग्याक घेवन राताराती भायर सरलो. सांजुजे सपनांत उलयल्या देवदूता लागीं वाद करना, स्पश्टता विचारिना. त्या काळोखाच्या नेणारपणांत देवदूताक तो खल जाता. तशी पवित्रताय उतरांनी बगार मौनपणाच्या जबाबदारीच्या करणेंत व्यक्त करता. देवाक काल जावच्या मनशाक देव निदेंती बेडता आनी मुखल्या मेटाची जाणवाय दिता आनी ताका शाबीत रितीन राखता. त्या देखून आमच्या कुटुंबांत आमचे कुटुंब भाग्यवंतपणान भरशाक कुटुंबांत कनिश्ट एक व्यक्तीपणी देवाक आयकचो आनी मौनपणी जबाबदारी कार्यगत करचो गरजेचो. कितलेशे जण आमी मौनपणी देवा कुशेन आमची जबाबदारी आमच्या कुटुंबांत पाळटा आमकां विचारया. दुसरे संपूर्ण देवा विश्वास. भुरग्याक घेवन मोरी परगांवांक वेता. तिच्या वळखीच्यांक तिचे सुरक्षीत जागो सगळे सोडून ती वेता. फकत देवा विश्वासाचेर आनी पेल्याचे बरेपण चिंतिती. पेल्या बरेपणा पासत देवाचेर विश्वास दवरून संपूर्ण आपणाकच ती त्याग करता. अशें सोडवणेचे योजन पूर्ण जावच्याक ती वावरता. तर कुटुंब पवित्रपणान भरिजे तर पेल्याचे बरेपण चिंचे आनी देवा कुशी वळखून स्वंत सुख त्याग करच्याक आमी फुडें सरची गरज आसा. तिसऱ्यान देवा केंद्रीत जावन वावरचे. जेजूचे हजरपण हर एक संगती भाग्यवंत आनी पवित्र करता. कित्याक तो हर एक संगती बापाच्या महिमे पासून करता. पवित्रपण म्हणजे व्हड व्हड संगती करचे न्ही. बगार ल्हान ल्हान संगती देवा मोगान देवा महिमे खातीर करचे. आमी करची ल्हान सेवा, ल्हान ल्हान कामां बऱ्यो करण्यो देवा महिमे खातीर करता गी वा आमच्याच फायद्याक आमच्याच नांवा खातीर आमी करता. चवथ्यान संगाता फुड करचे. भाग्यवंत कुटुंब संरक्षणा बदलाक एकवट वेंचता. कुशलाया बदलाक कालतेपण वेंचता. वैयक्तीक संतोषा बदलाक देवा कुशी वेंचता. त्या देखून सबार समस्ये सबार आटविटे त्या भाग्यवंत कुटुंबाक आयले तरी ते धैर्यान ती फुड करूंक शकतात. आमच्या कुटुंबांत एकवट हाडच्याक आमी वावरता गी वा खोबऱ्यो करून दुरसोण्याच्या उलोवण्यांनी आमच्याच कुटुंबाचो संबंधाक आमी फुड हाडता. आमकां आमी विचारया. पंचव्यान सादेपणा मुखांत्र पवित्रताय. नजरेताचे कुटुंब सदेपणाचे आनी सदांचे जिवीत जियेतले. कोणेय तांकां महत्वान लेखिल्लें ना वा गुमान दिल्लें ना. पूण देवा केंद्रीत तांचे जिवीत भाग्यवंत कुटुंब जावंक थंयसर प्रेरण दिता वा भाग्यवंत कुटुंब जावन बदलिता आनी पवित्र कुटुंबां आजुनी बांदच्याक ते एक कुटुंब आमकां एक इस्कॉल वा प्रेरण जाता. आमची कुटुंबां परिपूर्णतेची वा संपूर्णतेची कुटुंबां न्हय आसूंक पुरो
पूण जेन्ना आमी सादे जिवीत मागण्या सांगता देवा केंद्रीत जिवीत जियेता तर आमची कुटुंबां बागेवंत जावच्यांत कितेंच अडकळ थंयसर ना. त्या देखून आमची कुटुंबां बागेवंत करच्याक आमी मोग आनी एकामेकाचो गौरव म्हणलें आमच्या जिवितांत रुता करया आनी सदांच देवा केंद्रीत जावन जिवंक जायाची कृपा ह्या मेसा वेळार मागया. आमेन. आमचो बोवाड तुसारिया एकाच देवा सत म्हणटा सर पदवीधर बापतो सर्ग आनी पृथ्वीचो दिसच्या नांदच्या सर्वस्व रचणार आनी एका सुमयांचे जो क्रिस्त सत म्हणटा देवाचो एकलोच पोतो सर काळा आदी बापातां जल्मला देवातां देव उजवाडतो उजवाड खऱ्या देवातां उजल्लो खरो देव तो देवातां जल्मला ताका रसूंक ना बापाच्या सैंबासो ताचेर सर्व वस्तू केल्यात आम्हा मनशा पासत आणि आमच्या सोडणे पासत सर्गात तो देवलो आणि पवित्रत्म्या वरवीं ओंकार बेचे उदरी ताणे कूड घेतली आणि तो मनीस जालो आणि आमच्या पासत पोंस पिलाता घाल ताका क्रुसार मारलो ताणे कस मरण सोंसले आनी ताका निके पेलो आणि पवित्र सहरमय तिसऱ्या दिसा तो पुनरुज्जीवन जालो सर्गात सोडलो आणि बापाच्या उज्या बसला जिव्यांची मेल्यांची मनसिबी करूंक तो वैभवान परतून येतलो आणि ताचे रसवटेक शेवट आसना आणि पवित्रत्म्या सत म्हणटा ईश्वर आणि जीव दातारतो बापा आनी पुता तां निपसला बापा आनी पुता बराबर ताकाय समसर्क नमस्कार आनी महिमा वफो प्रवा देवरवी तो उलयलो एकेच पवित्र कातोलीक आणि धर्म स्थापले सभे सत म्हणटा पत्काच्या बक्षण्या खातीर हे पवित्र स्नान आसा मानता आणि मेल्यांच्या पुनरुज्जीवन ससनाच्या जिविताक विश्वास रावता. आमेन. आमची मागणी सोम्या मुखार दवरया आमच्या कुटुंबा खातीर मागया. बापा तुझ्या पुताची पवित्र सभा सोलोन व्हरतेल्या पाप साहेबाक गवळी बापांक या साकांक आनी धार्मीक भाव भयणींक तुज्या स्पिरितान बळवंत कर अशें तांणी तुज्या उतराद्वारे करी शिकोण आनी आत्मीक काण फळादीकपणी सर कुटुंबां दिवच्याक तुजो आदार दी म्हूण मागता. जबाब बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. आमच्या राजकीय मुखेल्यांनी सेवेच्या मनोभावान वावरूंक आनी गरजेवंतच्या दुबळ्या लोकांच्या गरजांक सदांच फावोवंक तांकां तुजे कृपेन बर म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. समेस्त पिडेस्त भाव भयणींक बरी भलायकी मोतीक शांती समाधान लाभय. तांणी सस्तिकायेन तांचे कश्ट सोसून व्हरूंक कृपा दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. बागेवंत कुटुंबाची देख घेवन कुटुंबांतल्या सांद्यांनी एकामेका सुदारसून वन माया मोगान जियोन कुटुंबांत आपापली जबाबदारी बऱ्यान पाळन बरी कुटुंबां रुपीत करूंक तुजो आदार दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. फिरगजेन आनी वाड्यांनी सेवा भेटोवच्या सांद्यांनी उदार मनान दिवची सेवा मानून घे. तांचेर तुजो आशिर्वाद घाल आनी तांचो वावर सुफळ कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. एवकरिस्ताच्या मेसा बोवारी एकठांय जाल्ल्या आम्हा सर्वांनी आमचे जिणयेन तुज्या उतराक पयलो जागो दिवन जियोंक आनी एवकरिस्ताचो मोग उतरां करण्यांनी दाखोवंक फावो कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. आमच्या आमच्या गरजां खातीर आमच्या कुटुंबा खातीर मागया. कुटुंबांतल्या प्रायवंतां पिडेस्तां खातीर परगांवांत आसतां खातीर एकसुऱ्यां खातीर विधवीं खातीर कुटुंबांत देवान जाल्ल्या संद्या खातीर मागया. सर्गींच्या बापा ही आमची थेसांवां तुज्या मुखार आमी दवरतना तुजे विस्नार बेसांवां आमी मागता. तुज्या पुता जेसूचे नवी. आमेन. Dizer, melon sangue,
दुनिया काणे मोगाची बाळका जेसू दर्या अर्पे सगळी जिणे आमची दुर्बळ कावे आसानी दो अंकानुरी हुस्कारी बडवे गायतात तांचे भोवती वियोलानी विण्याद्वारी अर्पिया समर्पिया देवी जिणी आमची. हे आमचें बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता तसलें जा म्हणून तुम्ही आता सक्कड मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाकनी महिमेक आमच्या आनी अख्खे पुरी सभेच्या आदवाक सविस्पर मानून घे. बोम वगाळ बापा आमी तुका हो परिपण यज्ञ समर्पिता. देवाच्या ओंकारमयाच्या आनी भाग्यवंत जुजाच्या विनवणेन आमची कुटुंबां तुज्या मोगांत शांतींत थीर दवर म्हूण कालतेपणी मागता. जेजू क्रिस्त आमच्या सुमिया वरवीं सर्वेस्पर तुमचे सोबे आसो. तुमचे सोबे आसूं आमची काळजां उबारुया. आमी सर्वेस्परांतय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवा दिनवासुया. आमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदारा आणि ससनांच्या देवा सर्व काळी सर्वातय जेजू क्रिस्त आमच्या सोमिया वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीस आनी आमच्या फायद्याचो. जेजू वरव्याच्या दिसा नवो उजवाड आमकां देलो. देवान मनशाक आपले हात उगडले आनी मनीस नव्यान ताच्या वेंगेंत आयलो. तुझ्या सासनीक शब्दान मगाच्या पुतान आपणाचेर घेतली आमची अस्कत काय. अशा आमच्या विनाशैबान फुग्या जडलो अविनाशी मान. एक कोटवो कितल्या अजापांचो समेस मनशां जिवी देवाचे एका मनशा वरवीं फावो जाले. देखून सगळ्या देवदूतां सांगाती आनंदान आमी तुजी स्तुती गायता. पवित्र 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 दळकारांचो सर्वेस्पर तूं. सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवान. उंच सर्गी तुकाचे उंच सर्गी तुकाचे उंच सर्गी तुकाचे उंच सर्गी तुकाचे. सर्वेस्पराचे नावी येता ताकाचे उंच सर्गी तुकाचे उंच सर्गी तुकाचे उंच सर्गी तुकाचे उंच सर्गी तुकाचे. बापा खरोच तूं पवित्र. तूं सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रात्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हणून आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुमयाच्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगात. आपल्याच कुशेन कश मरण ससुवेच्या आदीं ताणें उडो घेतलो. तुका दिन वासून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमच्या पासत समर्पूंची.
तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वाचलो, ती आपल्या शिसांक दिली आनी म्हणे तुमी समेस घेयात आनी हांतले पियेयात, हे म्हज्या रक्ताचे काल्स नवे आनी सासणी कराराचे रगत पातकांचे बॉक्सांनी मेळच्याक तुमच्या पासत आनी समेस मनशा पासत तें वारोतलें, हे म्हज्या उडासा करा. बाबर तसं गुठ परिगठुया. जेजू तुझे मरण आम्ही समरमता, तुझे पुनर्जीवंत पावून आम्ही परगटता. तुझ्या येण्याक सोम्या जेजू आम्ही बापा जेसूच्या मरणाचो आनी पुनर्जिवानपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत सोंडो आनी सडवणेचे काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आनी जेसूची कूड आनी रगत सवतेल्या आमा समेस्तांक पवित्रत्म्यावर एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्परा के प्रितमेचेर विस्तरलेल्या तुझ्या पवित्र सभेचो उगडास कर आनी लियो आमच्या भगिवन बापा, पिटर आमच्या गवळी बापा आनी सगळे याजकी वर्गा बराबर तिका प्रतिमोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो बरवसो दवरून मेल्यांत ते आमच्या भाव भयणींची काकूळट कर. तांकां आनी तुजे इश्ट गतीन मेल्ल्या सुमेस्तांक तुजे परजळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आमा सुमेस्तांची दया कर म्हण आमी मागता. आमकार मरे देवाचे माये सांगाती भगवंत जुजे ती सपती भगवंत दंदुता आनी सर्व काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर सस्तांच्या सुखान आमकां वांटो दी. तांचे सांगात तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं, त्यास जेजू सांगता, त्यास जेजू थंय पवित्रत्म्याच्या एकपणान सरपदवेदार बापा सर्वंदरणी वैभव तुका ससनाच्या ससना. मोग मायपास आनी सादेपण खालतेपण आमच्या कुटुंबांनी फुलोवन येवं दी. बापाक सुलो मरिया, आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे रास आमकां येवं, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशी आमची पथकां बोगस आनी आमकां ताळ्ळेन पडो दी नाका, पूण वायटांतले आमकां निवार. सरेस्परा चोर वायटांतली आमकां निवार. दये करून ह्या जिवितांत सवस्त काय आमकां दी. सर्गींच्या बाग आनी आमच्या सडबंदरा जेजू क्रिस्ताची येणे बरवशान अतयतले आमकां उदार काकुळटीन सर पातकांतल्यान सुटय आनी सर आकांतांतली दयेन वाटाय. सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूता म्हळें तुमकां शांती दवरता. म्हजी शांती तुमकां दिता, आमच्या पातकांचेर न्हय पूण जे पवित्र सभेच्या बाबार्थाचे दिश्ट घाल आनी आमच्या कुशेपर्यंत शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुमची येता स्वर चलयताय ससनाच्या ससना. सुम्याची शांती सदां काल तुमचे सोबे आसो. माया मोग सगुरचान एकामेकाक शांती दियात. देवाची शेळिये संसाराचे पाप काटेले आमची काकूळट. देवाची शेळिये
देवाचे पाप काढले आमची काकुत देवाचे शेळिये संसाराचे पाप काढले आमका शांती दे आमका शांती दे. हे देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळयेच्या जेवणाका पहिल्यान ती सुभागी सुमिया तुवें म्हज्या भितर येवचे म्हाका खबर ना पूण त्या उतरांच म्हाका बरंगी मेळटली. क्रिस्ताची कुडे रगत म्हाका सस्ताच्या जिविताक सांबाळो. आमच्या काळजात जेजू तू ये हार्दिक स्वागत तुका जीवित नंदन करून तू ये आमच्या मोगाळ गाया 2000 वर्षापूर्वी Bethlehem Shera Bagi ang kuwarici kushi Geterdani kauri Tu zelmonai lo Sungsang sentosan lo Tu zelmonai Lord Sumsa sentosan Lord Amcha kaळजात जेजू तुये हार्दिक स्वागत तुका जीवित नंदन करून तुये आमच्या मोगाळ गाया नामा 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 तुका सर्गीच्या देव बाळका वंदिता आणि हसिता इष्टा प्रीत मोगाच्या मोगात बर रामका मोगाळ जेजू सोम्या मोगात बर रामका मोगाळ जेजू सोम्या प्रार्थुया आमच्या कुटुंबा खातीर आवय बापाय खातीर भाव भयणी खातीर पुर्वजां खातीर मागया. भोव मोगाळ बापा एका खालत्या कुटुंबान जल्मल्या तुज्या पुताचे मासरगात आमी भक्तीन घेतलां. आतां दिनवशी काळजान आमी तुजे लागीं मागता पवित्र कुटुंबाचे सुगूण सदां नियाळ आमी घरांत आनी घरा भायर मोगान शांतीन एकवटान मानान गौरवान एकामेकाची सेवा करूं आनी मनशां मदें तुजें शांती समाधान विस्तारूंक अशें पवित्र कुटुंबाचें सारकें आमच्या भोंवतणी फांकोवंक आमकां कृपा दी. क्रिस्त आमच्या सोमिया वरवीं. आमेन.
सरेशपर तुमचे सोबे असो. तुमचे सोबे असो. सर्पदवेदार देव बापूत आणि पवित्रात्मो तुमचेर आपली आशीर्वादां गेलो. आमेन. वचून येयात, क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडता. देवाचे वडकार. Given good man, bezawamci kan, sulumच्या nami, देवाचे कुशिkan, शिकय तू आमकां, बाकी तुझी सान, वाईटा विघ्नांतले, रागम का सुदांकार. Jesu tu am surai, muri tu am cimai, susi tu am kasai, maka tum sesai. Jesu tu am surai, muri tu am cimai, susi tu am kasai, maka tum sesai. चुपलेवचे मागणे. सर्गींच्या बापा, तुझ्या पुता जेजू क्रिस्ता आमच्या भावातय तुवें आमकां दिलेलो बावार्थ आनी पवित्रात्म्याद्वारे आमच्या काळजांत जलयलेलो सेवेचो दिवो तुझ्या सर्गींच्या राजाच्या येण्याक आमचो भागी अत्रेक परत जागृत करूं. तुझी कृपा आमकां ताका नासतना सुवातेचे बी पोषण करतली जावं रुपांतर करूं. एक नवो सर्ग आनी एक नवी पृथ्वी आसा जावच्या खंडीत बरवशान मनशाकुळ आनी सगळे सृश्टेतय ते बी रुपांतर हाडूं. तेन्ना वायटाची सकत पुर्ती नास जातली, तुजी महिमा ससनाक पसरतली. जुबलेवाची कृपा बरवशाची यात्रिका जावन आसच्या आमचे थंय सर्गींच्या दिव्या दिवशी अत्रेक नवो करूं. तीच कृपा सगळे पृथ्वेर आमच्या सर्वंतराचो आनंद आनी समाधान पसारूं. ससनाक आशिर्वादीत जाल्ल्या आमच्या देवा तुका सदांकाळ महिमा आनी होगळाप जावं. मुखाळ पुत्रा सोवे अंकवार मोरी आशीर्वाद आमकां. सच्ची करवे आमचे देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन.